ओम शांति। हाणे असां बाबा खे यादि था करूं। मां आत्मा ब्रकुटी जे विच में वेठी आहियां। निराकार रूप में बाबा खे यादि करो। मन में कोई बि ॻाल्हि हुजे बाबा खे ॿुधाए छॾो। ओम शांति। अॼु मिठा मिठा श्री बाबा ब्रह्मा जे तन द्वारा चवनि था, मीठे मीठे ॿार। बाबा चवनि था कि असांखे पंहिंजे जीवन में सदा आत्मा खे सर्व गुण सर्व शक्तियूं सर्व ज्ञान सां भरपूर थियणो खपे। असांजी आत्मा भरपूर न हूंदी आहे अर्थात भरपूर अर्थात कि जे आत्मा में शक्ति हूंदी आहे, सम्झ हूंदी आहे, त उहो कहिड़ी बि परिस्थिति खे आहे न झटि पार करे वठंदी आहे। त कुझु अहिड़ो बि थी वञे जो हुन कॾहिं सोचियो बि न हुजे, लेकिन अहिड़ी ॻाल्हि बि थी वेंदी आहे। लेकिन अगरि आत्मा में सम्झ हूंदी आहे, शक्ति हूंदी आहे, त उहा ॻाल्हि हुनखे हिलाए न सघंदी आहे कि अरे इहो छा थियो, मां त ईअं सोचियो ई न हुयो। त बाबा चवनि था कि असांखे जीअं पंहिंजे घर में माण्हू चीजुनि सां भरपूर रहंदा आहिनि न, भई कॾहिं बि कोई अचानक महिमान थो अची वञे, कॾहिं बि कोई ॻाल्हि थी वञे। अगरि सम्झो तव्हांजे घर में राशन हमेशह माण्हू रखंदा आहिनि, राशन एतिरो रखंदा आहिनि कि हफ़्तो भर, महीनो, कोई साल, कोई चीज अहिड़े समय ते मिलंदियूं आहिनि त साल भर जे लाइ रखंदा आहिनि। त बाबा चवंदा आहिनि कि ॾिसो भरपूर रहंदा आहिनि, मतिलबु कॾहिं उहा चीज ॿाहिरि न बि मिले थी लेकिन तव्हां वटि हूंदी आहे। त उहे आत्मा में बि न हर गुण हर शक्ति हुजणी खपे, हर सम्झ हुजणी खपे कि अचानक इहा ॻाल्हि थी वई त हिन में मां छा करां। असांखे ईअं न सोचणो आहे कि अरे हाणे मां छा करां, हाय इहो छा थी वियो। त जॾहिं आत्मा में सम्झ हूंदी आहे त उहो झटि अच्छा ईअं थी वियो, कोई ॻाल्हि कोन्हे, हिन में ईअं था करे छॾो। हुनखे सामनो करण जी, सहन करण जी, परखण जी शक्ति हूंदी आहे त आत्मा बिना हलचल में अची करे हर ॻाल्हि खे पार करे वठंदी आहे। त बाबा चवनि था कि स्वयं में सर्व प्राप्तियुनि खे जमा करो। हाणे अगरि असां हिन संगम युग ते ई असां जमा करे सघंदा आहियूं। सोचो बाक़ी सारी चीजियूं त माण्हू पंहिंजे जनम मरण में जे अनुसार सभु कंदो रहंदो आहे, लेकिन आत्मा में जो ज्ञान गुण शक्तियुनि जी भरपूरता आहे न, आत्मा में शक्ति हाणे ई भरे सघंदा आहियूं। 5000 साल हिन सृष्टि ते ड्रामो हलंदो आहे, त पूरे 5000 साल ताईं अॻियां भॻवान हिन सृष्टि ते अचण ई वारो न आहे, हाणे ई आयो आहे हेठि, मथां खां हेठि। ऐं हाणे उहो चए थो कि ख़ुदि की आत्मा सम्झी करे मूंखे निराकार रूप में यादि करण सां स्वयं में जो शक्ति खपे उहो भरे वठो, जो गुण जो श्रेष्ठ मत मूंखे खपे तव्हांखे मूंखां उहो वठी वठो। हाणे ई पंहिंजा संस्कार सुठा ठाहे छॾियो। ॾिसो माण्हू चवंदा आहिनि हिननि जा संस्कार सुठा न आहिनि, त संस्कार सुठा बि ठाहिणा पवंदा आहिनि। त उहे संस्कार कंहिंमें ठहींदा आहिनि, आत्मा में ठहींदा आहिनि न। त उहे संस्कार सुठा बि आत्मा में ठाहिणा पवंदा आहिनि। त उहे कीअं ठहींदा, भई आत्मा त नज़र नथी अचे त आत्मा में संस्कार कीअं ठहींदा। भई रोज रोज असां हुन रीति सोचूं, सम्झूं, हुन रीति कर्म करूं। भई अॼु मां कंहिं ॻाल्हि जे लाइ सोचियो, अॼु मां हुन ॻाल्हि जे लाइ इहो निर्णय कयो कि मां ईअं कंदमि रोज, त मूंखे रोज रोज सोचणो सम्झणो न पवंदो। भई हिकु बार माण्हू चवंदो न हिकु बार सम्झाए छॾियो त हूअं करो, बार बार थोरी सम्झाईंदासीं। हाणे हिकु बार सम्झ में अची वियो कि भई चांहि हीअं ठाहिबी आहे, दाल चावल हीअं ठाहिबा आहिनि, पोइ रोज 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 ठाहींदासीं त संस्कार थी वेंदो न, आदत पइजी वेंदी न। भई चांहि ईअं ठाहिबी आहे, दाल चावल ईअं ठाहिबा आहिनि, फुल्को ईअं ठाहिबो आहे, हुननि ॻाल्हि जे लाइ सोचणो थोरी पवंदो।
अच्छा हाणे छा करा, न कंहिंखां पुछणो पवंदो, न सोचणो पवंदो, न बुद्धि जो कम आहे हुनमें। बस एतिरा एतिरा चांवर रोज विझणा आहिनि, एतिरी दाल रोज विझणी आहे, एतिरो अटो रोज ॻोहिणो आहे, त असांजो मन बुद्धि त फ्री रहंदो, त संस्कार ठही वियो। रोज रोज जेको कमु करूं था, हिकु बार सोचदा आहियूं, निर्णय कंदा आहियूं, अगरि वो चीज सम्झो हिकु बार असां दाल चांवर ठातो घटि थी विया, त सम्झी वेंदासीं भई जेतिरो विधो हुयो हुन खां थोरो ज्यादा विझंदासीं, बस थोरो। पोइ रोज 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 ठाहींदासीं त पोइ कुझु कंहिंखां पुछणो या सोचणो थोरी पवंदो। अरे मूंखे एतिरनि ॼणनि जे लाइ दाल चांवर ठाहिणो आहे, त केतिरो विझणो पवंदो, छा ईअं हूअं। त हूअं ई परमात्मा चवनि था कि हाणे ई असां पंहिंजे जीवन में परमात्मा जी श्रेष्ठ मत, भई साधारण रीति माण्हू दाल चांवर ठाहे उहो अलॻि रीति थी वेंदो आहे, लेकिन परमात्मा जो ॿार परमात्मा जी यादि में उहो ई रोटी ठाहे, हे बि संस्कार विझणा आहिनि कि असांखे शांति सां, धैर्यता सां, शुद्ध मन सां, जीअं माण्हू चईंदा आहिनि न, सोचो न असां रोटी ठाहींदा आहियूं त पहिरियों रसोई जी साफ़ सफ़ाई कंदा आहियूं, बर्तन स्वच्छ हूंदा आहिनि, हू असां सभु रोटी आदि ठाहिण, स्वच्छता माण्हुनि खे सुठी लॻंदी आहे। पर हूअं ई जॾहिं रोटी ठाहियो त मन जी स्वच्छता बि हुजणी खपे। माण्हू चईंदा आहिनि मां सनानु करण खां पोइ ई रसोई में घुसंदी आहियां, इन मन जी स्वच्छता बि हुजणी खपे, मन बि स्वच्छ हुजणो खपे, पोइ तव्हां रोटी ठाहियो, परमात्मा जी यादि में रही करे रोटी ठाहियो, ॾिसो दाल चांवर जो स्वाद ई अलॻि थी वेंदो। माण्हू उहो ई सब्जी पूरी, उहो ई दाल रोटी मंदिर गुरुद्वारनि में खाए थो, उहो ई दाल रोटी ओड़ो ई सभु माण्हू विझी करे दाल पूरी या सब्जी पूरी या इहे सभु ठाहिनि घर में, त उहो स्वाद छो न ईंदो आहे? उहो स्वाद छो न ईंदो आहे? छो जी विधि में हिकु चीज जी कमी आहे कि असां घर में ठाहियूं था त चऊं था मां पंहिंजे लाइ ऐं पंहिंजे ॿारनि जे लाइ थी ठाहियां, उनजो स्वाद वठी करे ठाहींदा आहिनि, लेकिन मंदिर टिकाणे में कंहिं भावना सां ठाहींदा आहिनि कि प्रसाद आहे, ऐं उते भॻवान जी यादि में रही करे उहा सेवा सम्झनि था। रोज पंहिंजे घर में सेवा करो न, तव्हां छो फोननि ते ॻाल्हाए करे रोटी था ठाहियो? भई सम्झो भई हाणे मां इहा जीअं लंगर, अगरि तव्हांखे कोई माण्हू चए मंदिर जो प्रसाद ठाराए अचो, कल्ह लंगर आहे गुरुद्वारे मंदिर में, हुन समय तव्हां मोबाइल यूज़ कंदा आहियो? हुन समय तव्हां मन में फालतू ॻाल्हियूं सोचंदव? कोशिशि कंदव न अचे, कोशिशि कंदव पंहिंजो ध्यानु भॻवान ते ई रहे ऐं फोन खे बि साइलेंट करे छॾंदव। त घर में ईअं छो न, तव्हां रोज 3 टाइम सेवा करो न, घर में ईअं छो न था करो? त रोज सोचो न हाणे मां रोटी थी ठाहियां, मां टीवी मोबाइल न, हुन समय ओतिरो समय माण्हू तव्हांखे अलॻि पाठ करण जी ज़रूरत ई न पवंदी। ॾिसो तव्हां अलॻि वेही पाठ था करो, हुन में बि तव्हांजा संकल्प त हलनि था, अरे जल्दी थी वञे, पोइ रोटी ठाहियां, ॿारनि खे ठाहियां, ईअं करां उहो करां, तव्हां इहे कर्म भले तव्हां अगरि तव्हांखे अलॻि पाठ में मन नथो लॻे त तव्हां इहे करे ॾिसो, भई हाणे मां रोटी थी ठाहियां, ख़ासि करे जॾहिं तव्हां रोटी था ठाहियो या घर जो जॾहिं झाड़ू पोछो या कुझु बि कमु कंदा आहियो, उन समय सोचो मां परमात्मा खे यादि करे सभु कमु करां थी, त पोइ ईअं माण्हू सोचो न भॻवान खे यादि करो त सुठो कपिड़ा ऐं सनानु करे पोइ करां, न, परमात्मा त चईंदो कर्म योगी ठहो, कर्म कंदे मूंखे यादि करो। तव्हांजो ॾिसो अगरि तव्हां उहो कमु कंदव न, तव्हांजे घर जो वातावरण बि सुठो थींदो, तव्हांखे कमु करण में बि मज़ो ईंदो, तव्हांखे रोटी ठाहिण में बि मज़ो ईंदो, स्वाद बि अलॻि। जो माण्हुनि जी शिकायत हूंदी आहे न, असां एॾी महिनत सां रोटी ठाहियूं था लेकिन ॿार खाइनि नथा, मां चईंदी मुंहिंजो ॿारु खाए, हुनखे पूरो थाली भरे करे रोटी ॾींदी, ऐं ॿारु खाईंदो एतिरो सॼो बचाईंदो, पोइ माण्हू चईंदा झूठो काॾे करो, पोइ फिटी करे छॾंदा आहिनि। तव्हां कंहिंखे बि रोटी ॾियो न, थोरी थोरी ॾियो, ऐं पहिरियों पंहिंजी विधि ठीकु करो,
तव्हां ईअं न सोचो मां पंहिंजे ॿारनि जे लाइ थी ठाहियां, न, मां त परमात्मा जे घर जे लाइ, ॿारनि जे लाइ रोटी थी ठाहियां। ॾिसो तव्हां हिकु ॾींहुं करे ॾिसो, तव्हांजी रोटी बचदी न, न बि बचदी हूंदी, लेकिन माण्हू स्वाद ऐं हुन रोटी जेको बि खाईंदो न, हुन आत्मा में बि शक्ति भरदी। भई ॾिसो ॿार ऐं जेको धंधो कंदो आहे ॿाहिरि, उहो त भॻवान सां खे वैसे त हर कर्म कंदे ॿारनि खे बि यादि करणु सिखायो, धंधो कंदे समय बि असां इहे सोचूं त पोइ हुन में बि शुद्धता, उन्हनि जे कम में बि ॾाढी मदद मिलदी, ॿारनि खे पढ़ाई में बि मदद मिलदी। लेकिन माण्हू छा कंदा आहिनि, माण्हुनि जी आदत हूंदी आहे सुबुह सुबुह जो भॻवान खे यादि कंदा, ॾाढो सुठो लॻंदो, चईंदा आहिनि मूंखे ॾाढो सुठो लॻियो, पाठ बि कंदा टिकाणे मंदिर ताईं 8 बजे खां पोइ। कई माण्हू त 6 बजे ई पंहिंजो कमु शुरू करे छॾींदा आहिनि। के माण्हू ॿारनि खे मोकिले करे या पोइ पाठ आदि करे टिकाणे मंदिर थी 8 बजे 9 बजे खां पोइ जॾहिं कर्म क्षेत्र में ईंदा आहिनि, रोटी वोटी ठाहिण गृहस्थी में, सॼो गुस्सो, चिड़चिड़, लड़ाई झगड़ो, तूतू मैं, पोइ चईंदा आहिनि अरे मां त एॾो सुठो, मूंखे सुबुह लॻे पियो इहे त घर में ईंदे ई मुंहिंजो त, हा उहो ई चिड़चिड़ थी थिए, इहे त रोज़ मुंहिंजो मूड ई ख़राब था करे छॾनि। वरी शाम जो वेहींदा, वरी पाठ कंदा, वरी ख़तम। त इहे छो थो थिए? भई सुबुह सुबुह जो असांखे ॾाढो सुठो थो लॻे, लेकिन जीअं असां कर्म क्षेत्र में अचूं था त असांजी केस न केस अनबन थी वञे, मूड ख़राब थो थी वञे। छो जी सुबुह सुबुह त तव्हां भॻवान जो ॿार था ठही वञो, भई मां भॻवान जो ॿार आहियां, मां भॻवान जो भॻत आहियां। पोइ कर्म क्षेत्र में चओ था मां फलानी आहियां, मां फलानी आहियां, मां मां आहियां, मां ससु आहियां, मां नूंहं आहियां, मां पति आहियां, मां पीउ आहियां, मां फलानो फलानो आहियां। सुबुह सुबुह जो भॻवान जे अॻियां चओ था मां परमात्मा जो ॿार आहियां, हुनजो भॻत आहियां, हुनजो सेवक आहियां, हुनखां प्रार्थना था करो, उनखे यादि था करो। ऐं कर्म क्षेत्र सुबुह सुबुह जो चओ था सभु कुझु तुंहिंजो आहे, कर्म क्षेत्र में अची करे चओ था सभु कुझु मुंहिंजो आहे, हुनखे तव्हां यादि ई नथा करो। जंहिंजो चओ था सुबुह सुबुह कि सभु कुझु तुंहिंजो आहे, त हुन तुंहिंजे खे बि जॾहिं असां कर्म क्षेत्र में ईंदा आहियूं न, सुबुह सुबुह जो भॻवान खे यादि करे उन समय भॻवान खे चओ बाबा अॼु असांखे हीअं हीअं करिणो आहे, अॼु असांखे ईअं ॿारनि खे पहिरियों मोकिलिणो आहे, पोइ नाश्तो ठाहिणो आहे, पोइ घर जो कमु करिणो आहे, पोइ फलानो कमु करिणो आहे, पोइ फलानो कमु करिणो आहे। बाबा परमात्मा खे असां प्यार सां बाबा चईंदा आहियूं न, बाबा ईअं ईअं कमु करिणो आहे, सॼो ॾींहुं मूंखे न करिणो आहे। पोइ जॾहिं पाठ करे टिकाणे मंदिर जेको बि तव्हां जो बि कंदा आहियो पंहिंजो, उहो करे करे जॾहिं तव्हां कर्म पंहिंजे रसोई में माण्हुनि सां गॾु कर्म करणु अचो था या गृहस्थी में अचो था, त मां न आहियां, मूंसां गॾु परमात्मा आयो आहे। असां ॿई किचन में कमु था करूं, असां ॿई घर जो कमु था करूं। फोन ते बि मूंसां ॻाल्हाइण लाइ कोई फोन न कयो अथई, बाबा फलानी जो फोन आयो। हिन रीति जॾहिं तव्हां हर कर्म कंदव न, त ॾिसो तव्हांजे जीवन में केॾो सुठो तव्हांखे लॻंदो, हल्को बि लॻंदो, सुठो बि लॻंदो। ऐं जेको सुबुह सुबुह अनुभव कयो आहे, छो जी ॾाढा माण्हू ईअं ई चईंदा आहिनि कि हीअ त अलाए छा पाठ थी करे, हीअ अलाए छा भक्ति थी करे, हीअ त अलाए छा भॻवान खे मञे थी, हीअ त एॾो क्रोध थी करे, अहिड़ा कम थी करे। सभिनि माण्हुनि जी शिकायत हूंदी आहे न हिक ॿिए सां, कि उनखे उन ई नज़र सां ॾिसजांइ। छो जी उहो त पंहिंजो कर्म करे थो, भई भॻवान खे यादि करे थो, लेकिन जॾहिं माण्हू कर्म क्षेत्र में अचे थो न, त भॻवान खे भुलिजी थो वञे, पोइ सोचे थो मुंहिंजी ई गृहस्थी आहे, मुंहिंजा ई ॿार आहिनि, मूंखे ई सभु करिणो आहे। ऐं सुबुह सुबुह जो असां भॻवान जा एॾे ऊच शक्ति खां असां शक्ति वठूं था, त जॾहिं कम में अचूं था त पोइ असांखे उहा जेकी बुरी शक्ति आहे न, उहा बि ॾाढी हुन सां सामनो कंदी आहे। भई बाबा ईअं न कोई
जेका वॾा माण्हू जे कनेक्शन में रहंदा आहिनि, उहो अगरि साधारण जॻह में अची वञनि त सभु माण्हू हुनखे हुन वटि पहुचंदा न, सभु माण्हू हुननि खे हेठि किराइण जी कोशिश कंदा, भई हेॾो मथे कीअं पहुची वियो। त उनखे उन ई हिसाब सां हलणो पवंदो आहे। हिकु बार वॾे सां कनेक्शन रखे त पोइ उहा, छो जी अगरि कंहिंखे पतो लॻे हा भई इहे वॾी पोस्ट ते पहुची वियो आहे, ऐं अञा बि उहो साधारण रीति माण्हुनि वॻे न, जीअं प्राइम मिनिस्टर प्रेसिडेंट थी वेंदा आहिनि त पोइ सिक्योरिटी मिलंदी आहे न उन्हनि खे, न त माण्हू मारण जी कोशिश कंदा आहिनि। हीअं ई जॾहिं असां रोज़ रोज़ भॻवान खे यादि करूं था त कर्म क्षेत्र में बि असां माण्हू बुरी शक्ति असांखे ईअं ई किराइण जी कोशिश कंदी आहे। पोइ अलॻि अलॻि वीचार ईंदा, बुरा बुरा वीचार ईंदा, ईअं छो जी हाणे असां भॻवान खे यादि पिया करूं, हाणे भुलिजी वियासीं। इहो उहो ई आहे जीअं हाणे ड्रिप चढ़े थी, मतिलबु कोई ॾाढो वीक आहे त ड्रिप सां ई हले थो, ऐं ड्रिप कढी छॾी त बसि उनजो हालत ख़राब। त उहो ई असां सुबुह सुबुह जो भॻवान खे यादि करे पंहिंजे अंदरि शक्ति भरूं त असांखे ॾाढो सुठो थो लॻे। त कर्म क्षेत्र में असां ढिला था थी वञूं, छो जी उहा शक्ति हाणे असांजी आत्मा में शक्ति न आहे न, हाणे कंहिंजी आत्मा में बि न आहे। माण्हू त शरीर खे ॾिसनि था, चवनि था अरे त ॿार आहे, हिनखे एॾी शक्ति न आहे, हिनखे एॾी सम्झनि, हिनखे एॾी उहा, भई ॿारनि खे माण्हू चई न अरे तव्हां त ॿार आहियो, खेॾो करो, सुठी रीति सभु कमु करो, इहे करो, इहे खणो, लेकिन आत्मा में शक्ति न आहे त उहो शरीर खे उन रीति हलाए नथी सघे। भले उहो शरीर सां ॿार आहे, नंढो आहे, जवान आहे, लेकिन आत्मा में शक्ति न आहे। त हिन समय असांखे हर समय ड्रिप चढ़ल हुए रहणी खपे। कंहिंखे ड्रिप? आत्मा खे। खुद खे आत्मा समझी परमात्मा खे मथे यादि करो निराकार रूप में, ऐं कर्म करो। जीअं ई भॻवान जी यादि भुलिजो, कोई न कोई बुराई अटैक थी वेंदी, कोई न कोई विकार बुराई असांजो सामनो करे वठंदी आहे। त बाबा चवनि था कि असांखे जीवन में सदा परमात्मा जी यादि में रही करे पंहिंजी आत्मा खे हाणे असांखे भरपूर ठाहिणो आहे। हुनजे लाइ सदा असांजो बुद्धि योग परमात्मा सां गॾु जुड़ल हुजे। हुनजे लाइ असांजो बुद्धि योग सदा भॻवान सां कॾहिं जुड़ल रहंदो। भई ॾिसो, घर जो जेको मालिक हूंदो आहे न, भई घर जो जेको हेड हूंदो आहे, जंहिंजे पुछण जे जेसि ताईं हुन खां माण्हू न पुछंदा तेसि ताईं कमु न थिए। त उन्हनि खे कोई कुझु बि सोचजो न त सोचजो हा भई लेकिन पहिरियों मम्मी पापा खां त पुछो। त उहे ई बाबा चवनि था कि हिन समय हिन सृष्टि ते अगरि असां चऊं था भई सभु कुझु भॻवान जो आहे, भई हिकु ॿार कुझु बि करण खां पहिरियों, जेको नंढो ॿार जंहिंखे अञा आहे, मम्मी पापा चवनि कि कुझु बि करे त मूंखां पुछी करे कजां, त उहो त पहिरियों जेको सुठो ॿार हूंदो उहो त माउ बाप खां पुछी करे कंदो न। त उहो ई असां चऊं था सभु कुझु भॻवान जो आहे, लेकिन असां जॾहिं कमु करणु अचूं था त चऊं था सभु कुझु मुंहिंजो आहे। पोइ कुझु बि कर्म, कुझु छा ठाहिणो आहे छा न, कीअं करणो आहे, बसि ख़ुदि जी पसंदि, ख़ुदि जो टेस्ट, ॿारनि जो टेस्ट, फलाणे फलाणे खे सुठो लॻंदो आहे, मां फलाणे जे लाइ इहे ठाहियां थी, फलाणे जे लाइ ईअं करां थी। हा त हुननि जी फेवरेट बि ठाहियो, लेकिन विच में परमात्मा खे खणी वठिजो कि उहो परमात्मा जे ॿार खे ईअं सुठो लॻंदो। मुंहिंजे ॿारनि जे लाइ नथी ठाहियां, भॻवान जे ॿारनि जे लाइ थी ठाहियां। त हुन सां छा थींदो कि असांजी आत्मा बि परमात्मा सां जुड़ल रहंदी, ऐं असांजे हर कमु, हर खाइण पीअण में स्वाद बि अची वेंदो। त बाबा चवनि था कि हाणे असांखे ईअं कर्म करणु सिखो। कर्म सिर्फ़ सुबुह शाम भॻवान खे न यादि करो, कर्म कंदे हुए बि कर्म योगी ठहो। कर्म योगी अर्थात कर्म कंदे बि परमात्मा खे यादि, सदा असांजी ड्रिप, यादि रूपी ड्रिप चढ़ल ई हुजे। जे ड्रिप में मथां खां ईंदियो आहे न हथ ते, उहा
वो ईंदी आहे दवाई, उहो असांजो बुद्धि योग परमात्मा सां जुड़ल रहे मथे, ऐं मथां खां परमात्मा असांजी आत्मा में शक्ति भरे थो, ऐं असां कमु कंदा था हलूं शरीर द्वारा। मां आत्मा करण करावण हार ठही कर्म करायां थी कर्मेंद्रिया खां, ऐं मुंहिंजे आत्मा खां केर थो कराए? परमात्मा थो कराए। ॿियो बाबा अॼु चवनि था कि जीवन में सत्यता ऐं निर्भयता जी शक्ति साथ में हुजणी खपे। त असांखे जीवन में सदा न सच्चो रहणो आहे। अॼु माण्हू कूड़ा माण्हू बि न ॾाढा निर्भय आहे। जेको माण्हू कूड़ ॻाल्हाईंदो आहे न, उनखे कई माण्हू एॾा कूड़ बि ॻाल्हाईंदा आहिनि ऐं उन्हनि खे भय बि न हूंदो। त भय न हूंदो आहे त ऐं कूड़ बि था ॻाल्हाइनि, भय बि न आहे। त जंहिंमें परखण जी शक्ति न हूंदी उहो त सम्झदो हा भई ये सची थो ॻाल्हाए, ॾिसने डिॼे थोरी थी त ईअं ई हुन, ऐं जे वो पतो लॻंदो त सोचदा आहिनि अरे एॾो एॾो कूड़ ॻाल्हाई ऐं डिॼे बि न पियो, शकल में कुझु उहो ई न हुयसि। लेकिन अहिड़े माण्हुनि जी अंदरि आत्मा खाईंदी आहे उन्हनि खे। अहिड़े माण्हुनि जी न जेका माण्हू कूड़ा हूंदा आहिनि ऐं त बि निर्भय थी करे जीवन में हलनि था, कोई भय न आहे, कोई डपु न आहे, भॻवान जो बि डपु न आहे। हालांकि भॻवान त कंहिंखे सज़ा न ॾींदो, लेकिन त बि उन्हनि खे भॻवान जो बि डर न हूंदो आहे कि भई असांखे सज़ा मिलंदी। भॻवान न ॾींदो आहे, धर्मराज ॾींदो आहे। धर्मराज बि छा ॾींदो आहे? असांजे ई कर्म असांजे साम्हूं लाहींदो आहे बसि। जॾहिं असांजो ई कूड़ असांजे साम्हूं ईंदो आहे न, पोइ माण्हू पश्चाताप कंदो। लेकिन ये कलयुगी दुनिया में माण्हू थोड़ा उन्हनि जे साम्हूं अची बि वञे त बि वो डिॼंदा न आहिनि, छो जी रावण जी शक्ति आहे न। ये कूड़ ॻाल्हाइण ऐं निर्भय थी करे हलण, ये रावण जी शक्ति आहे। ऐं सदा जीवन में सच्चो थी करे रहण ऐं निर्भय थी करे रहण, ये परमात्मा राम जी शक्ति आहे। अहिड़ा माण्हू जो सच्चा हूंदा आहिनि, उन्हनि खे न अंदरि आत्मा न रोईंदी आहे, उन्हनि जी अंदरि आत्मा खे दुख न थींदो आहे। भले उहो पंहिंजी सच जी राह ते हलंदा, कूड़ बि न ॻाल्हाईंदा, निर्भय बि रहंदा। भले उन्हनि खे माण्हू पुछनि न पुछनि, भले उन्हनि खे माण्हू ठुकराइनि, लेकिन वो तॾहिं बि कूड़ जो सहारो न वठंदा। कई अॼुकल्ह दुनिया में माण्हू छा थो करे कि जे सम्झो कोई कूड़ ॻाल्हाए हले थो, डिॼे बि नथो ऐं उहो अॻियां बि तो वधंदो थो वञे। हिन समय कूड़नि माण्हुनि जी दुनिया आहे न। सभु न, थोड़ा थोड़ा कई माण्हू हिन दुनिया में कूड़ बि था ॻाल्हाइनि ऐं अॻियां बि था वधंदा वञनि। त कई माण्हू सोचदा आहिनि अरे ये त कूड़ ॻाल्हाए बि अॻियां थो वधे ऐं हिनखे डपु बि न आहे, त आराम सां जीवन जिए थो। पोइ वो देखा देखी में पोइ वो करण लॻी वेंदा आहिनि। लेकिन अहिड़े केस में आहे न, अगरि तव्हां बि पंहिंजे जीवन में मतलब कॾहिं थींदो आहे न, अरे ॾिसी त हीअं थी करे ऐं केॾो अॻियां हली वई आहे। मतलब आत्मा पंहिंजे नियम मर्यादाउनि के उल्लंघन करे कोई कमु करे थी, पोइ हुनजी आदत पइजी वेंदी आहे न, पोइ हुनखे डपु थींदो ई न आहे, शर्म आदि ईंदी ई न आहे। त वो ओड़ा ई थी वेंदा आहिनि। जैसे दुनिया में ॾिसो माण्हू कीअं कपिड़ा पाईंदा आहिनि, जेका आहिनि हाणे हुननि हिकु बार हुननि खे इहे त ग़लति आहे, लेकिन हुननि कयो, हिकु बार कयो, ॿ बार कयो, हाणे उहा निर्भयता सां ईअं कमु करनि था। त हुननि जी भले, लेकिन हुननि जी अंतर आत्मा त जीअं मरी वई आहे। वो पंहिंजी आत्मा जी फीलिंग खे ॾिसंदा ई न आहिनि, वो देहवान जी फीलिंग खे ॾिसंदा आहिनि। ऐं जेका सच्चो माण्हू हूंदो आहे न, हुनजी आत्मा जगल रहंदी आहे। आत्मा मरदी मतलब आत्मा जो गुण शक्तियूं, आत्मा जी सम्झ हिकदमि ख़तम ई थी वेंदी आहे। आत्मा त कॾहिं मरदी न आहे, मतलब ख़तम न थींदी आहे। मतलब हिक तरीक़े सां जो आत्मा जी में गुण ऐं शक्तियूं जो परमात्मा जी देन हुई न, उहे हिकदमि दबोचे वठंदा आहिनि। उहा रावण जी शक्ति कम कंदी आहे। कूड़ पाप, कूड़ा माण्हू बि निर्भय रहंदा आहिनि, सच्चा माण्हू बि निर्भय रहंदा आहिनि। लेकिन कूड़ा माण्हू निर्भय रहनि था, लेकिन
उन्हनि जी अंतरात्मा दुखी हूंदी आहे, उन्हनि जी अंतरात्मा ख़ुशि न हूंदी आहे, जीते जी जीअं मरल हूंदी आहे। ऐं जेका सच्चा माण्हू हूंदा आहिनि न, उन्हनि जी अंतरात्मा सुखी हूंदी, उन्हनि जी अंतरात्मा परमात्मा सां जुड़ल हूंदी आहे। परमात्मा उन्हनि खे बि अहिड़ी आत्माउनि खे भॻवान बि यादि कंदो। जेका कूड़ा माण्हू थी करे हलनि था ऐं निर्भय थी करे हलनि था, अहिड़े माण्हुनि ते परमात्मा तरस खाईंदो आहे, रहम कंदो आहे, पोइ बि उन्हनि खे क्षमा कंदो आहे, चईंदो आहे आहिनि त मुंहिंजा ॿार ई। लेकिन उन्हनि जा कर्म अहिड़ा हूंदा आहिनि जो पोइ जॾहिं जेसि ताईं रावण जी शक्ति आहे ठीकु आहे, लेकिन जॾहिं ख़तम थींदी आहे त उहो पोइ पंहिंजे कर्मनि खे जे कारण ॾाढो पश्चाताप कंदी आहे उहा आत्मा। तंहिंजे करे भले तव्हां सोचो कि असां त हाणे इहे बि कूड़ ते था हलनि, असां बि कूड़ करे चलो हाणे त खाऊं पीऊं, लेकिन अंत समय पोइ असांजी आत्मा खे ॾाढो भुगतणो पवंदो आहे, आत्मा खे ॾाढो सहन करणो पवंदो आहे, ॾाढी सजा खाइणी पवंदी आहे। हालांकि आत्मा नथी चाहे, लेकिन आत्मा छो नथी कंट्रोल करे सघे, वो ॾाढी सजा खाइणी पवंदी आहे। त धर्मराज जी सजाउनि सां बचण लाइ सदा सचो थी करे रहो, त असां जीवन में सदा अंत बि असांजो सुठो थींदो। अगरि सोचो हाणे त कूड़ ॻाल्हाए करे कमु कढी छॾूं, पोइ सजा त खाइणी पवंदी न। अच्छा, मीठी मीठी सिकी लॾे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान समय जी रफ़्तार प्रमाण सर्व प्राप्तियुनि सां भरपूर रही माया जी ठहिण वारा तीव्र पुरुषार्थ थी रहो। बाबा चवनि था जेकी आत्मा में सर्व प्राप्तियूं हूंदियूं आहिनि न, त उहा स्वयं में जमा करे सदा भरपूर रहंदी आहे, हुन आत्मा में कोई बि कमी न हूंदी आहे। जाते भरपूरता में कमी हूंदी आहे न, जाते भरपूरता में कमी हूंदी आहे, उते माया हिलाईंदी आहे। माया जी ठहिण जो सहज साधना सदा प्राप्तियुनि सां भरपूर रहो, कोई हिकु बि प्राप्ति सां वंचित न रहो। हर ॻाल्हि जो उत्तर असां वटि हुजणो खपे कि इहा ॻाल्हि छो थी, त्रिकालदर्शी थी करे। सर्व प्राप्तियूं आहिनि तॾहिं आत्मा कॾहिं बि हिली न सघंदी आहे। समय जी रफ़्तार प्रमाण कोई बि समय कुझु बि थी सघंदो आहे, इन करे तीव्र पुरुषार्थी ठही हाणे खां भरपूर ठहो, हाणे न त कॾहिं बि न थी सघंदो। समय अहिड़ो आहे कॾहिं बि हिन समय परमात्मा चवनि था कि मौत त सभिनि जे सर ते मंडराए थी। माण्हू ॾिसनि था न, मौत मरण आत्मा जो शरीर छॾण सभिनि जे सर ते मंडराए थी। उहो इहे नथी ॾिसे नंढो आहे वॾो आहे, न, कंहिं बि समय कोई बि आत्मा शरीर छॾे सघंदी आहे। माण्हू सुम्हे थो उथे ई नथो, सुबुह जो वियो आत्मा निकिरी वई। छो जी हिन समय न सभी आत्मायूं पंहिंजो पंहिंजो हिसाब किताब चुकतू थी करनि। हिन समय सभी आत्मायूं पंहिंजो पुराणो हिसाब किताब चुकतू करे जल्दी जल्दी मथे वञण जी तयारी थी करनि, छो जी सभिनि खे वठण लाइ परमात्मा हिन सृष्टि ते अची वियो आहे। तॾहिं त ॾिसो माण्हू नचदे नचदे हार्ट अटैक अची, नचदे नचदे माण्हू वेठो आहे हार्ट अटैक अची वियो। परमात्मा चईंदो आहे हिकु त हिन समय हिन सृष्टि ते हर हिक जे सर ते मौत थी मंडराए, ॿियो हिन समय न मौत जो बाज़ार लॻो पियो आहे दुनिया में। कोरोना में छा हालत हुई, त अहिड़े समय ते कुझु बि थी सघंदो आहे न, त पहिरों खां ई असांखे तयारु रहणो खपे। मतिलबु असांजी आत्मा एॾी भरपूर हुजणी खपे शक्तियुनि सां, ज्ञान सां, गुणनि सां, कि कॾहिं बि कुझु बि थी वञे त असांखे पश्चाताप न करणो पए, दुखी न थियूं, परेशान न थियूं, हाय हाय न करूं, तयार चलो हाणे इहो थी वियो, हाणे अॻियां हीअं करणो, हीअं था करूं चलो।
परमात्मा चए तो हाणे जेतिरो थी सघे न ॻाल्हि खे जल्दी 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 पार कंदा वञो, छो जी हर सेकेंड नयो सीन असांजे साम्हूं थो अचे। हाणे हाणे माण्हू सां माण्हू ॻाल्हाए थो, हाणे हाणे उहा आहे न, चई न हाणे त मां मिली आयमि, अरे हाणे त छा आहे, परमात्मा त चवनि था सेकेंड जो बि भरोसो न आहे। इन करे कंहिंसां बि वेर भाव लड़ाई झगड़ो तू में न करो। कल्ह जो अॼु तव्हां हुन सां तू में करी कल्ह वीचारो शरीर छॾे वञे, पोइ तव्हांखे ॾाढो दुख थींदो कि मां फालतू ई हुनखे हेॾो चयो, मां फालतू ई हुन सां ईअं वैर पयमि, मां फालतू ई हुन सां लड़ाई कई। छो जी कॾहिं बि कुझु बि थी थो वञे न, पोइ असांखे ॾाढो दुख थो थिए। त हिन दुखनि सां बचण लाइ न सभिनि सां सुठी रीति हलो, प्यार सां हलो, सभिनि सां मिली जुली करे हलो था। जेतिरो जेके संतुष्ट करणो आहे, ख़ुशि करणो आहे, अॼु करे वठो। जंहिंसां मिलणो अथव, सुठो कमु करणो अथव, अॼु हाणे ई करे वठो। परमात्मा त चए थो ॿिए सेकेंड जो बि भरोसो न आहे। त सदा ख़ुशि रहो, संतुष्ट रहो, मिली जुली करे रहो, छो जी हाणे त सभिनि खे वापसि हिसाब किताब चुकतो करे हलणो आहे। पोइ हिन सृष्टि ते वरी नयो चक्कर शुरू थियण वारो आहे सत्य खां। स्लोगन आहे, सत्यता ऐं निर्भयता जी शक्ति साथ हुजे त कोई बि कारण असांखे हिलाए न सघंदो आहे। असांजे जीवन में असां सच्चा हूंदासीं, निर्भय हूंदासीं त कोई बि कारण असांखे हिलाए न सघंदो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो। ओम शांति। ओम शांति। ओम शांति। ओम ओम शांति। ओम शांति। आज रात की क्लास नहीं होगी दीदी, है ना? हाँ होगी ना, हिंदी वाली तो होगी। अच्छा, करवाएंगे, है ना? मैंने हाँ सोचा हाँ जो बाप है ना। हाँ, जो तो 7:30 8 से वो सिंधी वाली नहीं होगी। ठीक है। हाँ नहीं, जो साकार मुरली तो होगी ना 8:15। हाँ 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 ठीक है, चलो। हाँ। ओम शांति।